अस्सलाम वालेकुम। 22 फरवरी आज आलम इस्लाम के उस अज़ीम सना ख़ान की बरसी है जिसको उनके गुज़रने के सालों बाद भी लोग भुला नहीं पाए। ये दिन हर साल मुझे याद रहता है। कभी ऐसा नहीं हुआ कि मैं इसको फरामोश कर सकूं। उसकी वजह है और बेसबब नहीं है। वजह यह है कि नात ख़ानी की तारीख़ में ऐसा नात ख़ान उनसे पहले कोई नहीं था और उनके बाद कोई नहीं आया। जो पढ़ा, जितना पढ़ा, बहुत जज्बो कैफ के आलम में पढ़ा, इंतहाई अदब के लहजे में पढ़ा। यकीन कीजिए कि मैंने इतने अदब से उनके बाद नात पढ़ते हुए किसी को नहीं देखा। ऐसे लोग भेजे जाते हैं, चुने हुए लोग होते हैं। मेरे ख्याल में आप लोग समझ गए होंगे कि मैं किसकी बात कर रहा हूँ। कारी ज़ुबैद रसूल शहीद रहमतुल्लाह अलैह। एक शख्स ने 36 साल की उम्र पाई और 36 साल की उम्र में कई सालों का काम करके गया। हफीज़ ताइब साहब की नात खुशबू है दो आलम में तेरी है गुले चीदा सबसे पहले कारी साहब ने पढ़ी और ताइब साहब को अवामुन नास से मुतारिफ़ करवाया। ताइब साहब बहुत बड़े नात को हैं, लेकिन उनका कलाम अवामुन नास में कारी साहब के इस नात के पढ़ने के बाद पहुंचना शुरू हुआ और बाद में ये नात आज तक पढ़ी जा रही है। कोई मुकाबला ऐसा नहीं और कोई संजीदा महफिल ऐसी नहीं जिसमें ये कलाम ना पढ़ा जाता हो या इसका तज़किरा ना होता हो। और इसके अलावा मोहम्मद अली ज़ोहरी कसूरी साहब जो कारी साहब के उस्ताद हैं और कारी साहब ने ज़िंदगी भर उनका बहुत अदब किया और ज़ोहरी साहब को भी अपने इस शागिर्द पर हमेशा नाज रहा। कहा करते थे कि बरोज़े हश्र मुझे अगर किसी ने पूछा कि ज़ोहरी तुमने क्या किया है, यानी अल्लाह करीम की ज़ात ने पूछा कि ज़ोहरी तुमने क्या किया है दुनिया में, तो मैं और तो कुछ नहीं कह पाऊँगा। सिर्फ़ इतना कह सकूँगा कि मैंने आपके महबूब का, नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का एक नात ख़ान तैयार किया है और मैं ज़ुबैद रसूल को आगे कर दूँगा। मैंने गालिबन पिछले साल इसी दिन एक वीडियो में कहा था कि हमारे घर की महफ़िल में, यानी हमारे घर की महफ़िल में ज़ोहरी साहब ने कारी साहब के बाद नहीं पढ़ा था, नहीं पढ़ रहे थे कि मैं अगर अब महफ़िल में पढ़ूँगा तो इसके ज़ौक़ में खलल पैदा होगा। ये जज्बो कैफ की जिस मस्ती पर ये महफ़िल पहुँच चुकी है, अगर मैं इसके बाद पढ़ूँगा तो उसमें वो ज़ौक़ पैदा नहीं होगा, वो कायम नहीं रहेगा जो पैदा हो चुका है। ये एक बहुत बड़े उस्ताद का ट्रिब्यूट है। इसके अलावा शरीफुद्दीन नैयर साहब की नातें उन्होंने बहुत पढ़ी। बड़ी उम्मीद है सरकार कदमों में बुलाएंगे और जे सदले कदमा विच सोना जबीने इज्ज़ के सजदे लुटा कर उनके कूचे में। और इसके अलावा बहुत सी ऐसी नातें हैं जो कारी साहब ने पढ़ी और सारी दुनिया में मकबूल हुई। कारी साहब को उनके बाद हर बड़े आदमी ने उनको ट्रिब्यूट पेश किया। वो कैसा इश्क है
کہ آج تک یعنی 1990 میں ان کی شہادت ہوئی، 22 فروری 1990 میں ایک کار حادثے میں وہ شہید ہوئے۔ آج بھی اگر کوئی ان کا نام لیتا ہے یا کسی کے سامنے ان کا نام لیا جاتا ہے تو اس کی آنکھیں نم آ جاتی ہیں، اس کی آنکھوں میں آنسو آ جاتے ہیں۔ یہ کیسا سوز ہے، یہ کیسی کیفیت ہے، یہ کیا انٹریکشن ہے کہ جنہوں نے دیکھا ہی نہیں ہے قاری صاحب کو، جنہوں نے قاری صاحب کو جو ملے ہی نہیں ہیں، وہ صرف ان کے نام پہ اشکبار ہو جاتے ہیں۔ یقین کیجئے کہ محض فن کی بدولت نہیں ہے، ایک انسانی کردار ہے، ایک انسانی تشخص ہے، اور وہ بارگاہ رسالت میں حاضری کا آداب کا طریقہ ہے۔ میری تمام نعت خوانوں سے جو آج کے دور کے نعت خوان ہیں ان سے گزارش ہے کہ اسلوب قاری زبید رسول کو اپنائے بغیر یا اس کو سامنے رکھے بغیر یا اس کو آئیڈلائز کیے بغیر آپ مؤدب طریقے سے اچھی نعت اور سنجیدہ نعت بارگاہ رسالت میں پیش نہیں کر سکتے۔ تو میں نے سوچا کہ آج کے دن اس نعت خوان کو ضرور یاد کرنا چاہیے۔ میرے شہر کے نعت خوان ہیں، میں بھی ہارون آباد کا رہنے والا ہوں، اور ان کی میرے والد صاحب کے ساتھ بہت اچھی سلام دعا تھی، بڑی نشستیں تھیں، بڑا تعلق تھا، دوستی تھی، یعنی پروفیسر محمد ریاض احمد شیخ صاحب کے ساتھ۔ میں نے ہمیشہ والد صاحب سے ان کا تذکرہ سنا، ہوش سنبھالی تو گھر میں ان کی باتیں سنی، شہر کی محفلوں میں ان کا تذکرہ سنا، ان کی برسی والد صاحب ہر سال جب تک ہم ہارون آباد میں مقیم تھے مناتے رہے، سجاتے رہے محفلیں، اور وہ نعت خوانی کی وہ محافل تاریخ کا حصہ ہیں جس میں بڑے بڑے لوگ آئے، اور اس میں جو جو لوگ آئے ان میں اعظم چشتی صاحب بھی تشریف لائے، حفیظ طیب صاحب آئے، منظور الکونین صاحب آئے، اختر شکرگڑھی صاحب آئے، اور پھر منیر ہاشمی صاحب، اور ان کے بعد بہت سارے لوگ آتے گئے، اور پھر اس دور کے یعنی کافی لوگ بعد میں آنے والے جیسے جیسے لوگ بعد میں اس شعبے میں آتے گئے وہ قاری صاحب کی محفل میں بہت آتے رہے۔ تو اللہ تعالیٰ قاری صاحب کے درجات بلند فرمائے، ان کو جنت الفردوس میں اعلیٰ مقام عطا فرمائے، اور آج کے تمام نعت خوانوں کو ان کے نقش قدم پر چلنے کی توفیق عطا فرمائے۔ والسلام، بہت شکریہ۔